पहली बात तो जोत और सिस्टम ही घरां में खत्म हो रहा है। जोत भी नहीं होती हर एक घर में। तो चर्चा ऐसा ही तो हुआ है। और ये जो गाजे बाजे, ये तो सारा ही दिखावा है ये तो। जी। कि लिखा परदेस किस्मत में, वतन को याद क्या करना, जहाँ बेदर्द हाकम हो, फरियाद क्या करना। किससे फरियाद करे? हैं? वाह जी, किसको बताए? क्या बात है जी, बिल्कुल। बिल्कुल जी, बिल्कुल। कथा को तो अभी तो बूम आ रह्यो है। हाँ, हाँ। बुकिंग ही कोनी मिले कईयां ने तो। जी, बिल्कुल, बिल्कुल। बंद कईयां तो 6-6 महीना की तारीख दे रखी है। साल साल जी। हाँ, साल साल की बुकिंग चाले एडवांस। एडवांस चालण लाग रही। कह्यो भी है जामो जी, रेफरेंस दियो है कि जाम्भा दुनिया बावड़ी, पूजे भोमिया भूत, बे तो मर गया मौत स्यूं, थाने भावे पूत। पहला तो टाबर को रिश्तो कोनी हुवे, जिंदा पंडा पुजारियां कन जाई जी, रिश्तो कोनी हुवे। हाँ। 10 रुपया लगाई दुख पाही। बिल्कुल। देख रहे हैं मेरा शो, जानोगे तभी तो मानोगे। तो दोस्तों, आज हमारे साथ फिर हंसराज जी मौजूद है। हालांकि ये किसी पहचान के मोहताज तो नहीं है, इनकी बहुत सी वीडियोज़ हम लोग देखते हैं और मैं तो स्पेशली प्रेरित भी होता हूँ इनसे। तो आज हम इनसे बात करेंगे जो शब्दवाणी को लेके जो युवा पीढ़ी है उसकी जो उदासीनता बढ़ रही है, उसके ऊपर हम हंसराज जी से आज बात करेंगे। तो हंसराज जी, मेरे शो में थारो बहुत बहुत स्वागत है। तो हंसराज जी, मन थे एक बात बताओ, जितरा भी आपणा बिश्नोई समाज का युवा बच्चा है, तो आं में थोड़ी सी शब्दवाणी लेर उदासीनता है, यानी कि थोड़ी सी बे कम रुचि दिखाण लाग रहे हैं। तो आज को दौर देखते हुए थे इने किस तरह देखो? ये जाम्भो जी द्वारा उच्चारित शब्दवाणी है, 120 शब्दों की, कई जगह 125, 123 भी है। जी। तो अब नई पीढ़ी की उदासीनता का ये कारण है कि पहली बात तो घरां में आ थाने छोटी सी पुस्तक मिले कोनी। जी। और कई बार जरूरत होवे, पूछांगे ल्याई ना भी, पर कोई धूल जमड़ी वगैरह होवे जी, अब यूज ही कोनी करेड़ी होवे। जी। तो पेरेंट्स की जकी आ उदासीनता है, आ ही उदासीनता बच्चां की होगी। जी। ठीक है, तो अब पेरेंट्स ने भी दिन में पहली बात तो जोत और सिस्टम ही घरां में खत्म हो रह्यो है। जोत भी नहीं होती हर एक घर में। जी। नहीं, नहा धो के पहले जोत तो होती थी। हाँ। तो जोत के टाइम अगर पांच सात शब्द ही हमने पढ़ लिए तो भी बेटर है। जी। तो अब खास तौर नहाणो तो आपणो पहलो काम है ही है, डेफिनेटली भी बिश्नोई नहाएगा जरूर। बिल्कुल, बिल्कुल। तो बींके बाद में अगर पढ़ती वेळा बच्चा ने भी आपां अर्ली एज में कन्ने बिठा ल्यां तो बीने आदत तो पड़ जाए। जितरा छोटा बच्चा है, बाने आपां जोत करां तो आगे कन्ने ल्याओ, बिठाओ। तो धीरे धीरे बांगी एक प्रैक्टिस तो बण जाए भी शब्दवाणी कोई चीज है, क्योंकि ये शब्दवाणी बड़ा इंपॉर्टेंट है, बिश्नोई समाज को पिलर ओही है। बिल्कुल, बिल्कुल। समाज इनके ऊपर ही खड़्यो है सारो। बिल्कुल जी। तो ई वास्ते इने बहुत ज्यादा आदर की दृष्टि हूँ देखणी आपां, जियां सिख समाज में श्री गुरु ग्रंथ साहिब है। जी, जी, बिल्कुल। तो बिल्कुल। आ चीज भी है, मतलब। जी, जी। तो बहुत अदब हूँ राखणी पड़े बीने। जी। तो अपने लिए घरों में कम मिलती है, मिलती है तो ये धूल जमी हुई, क्योंकि इसका मतलब यूज नहीं करते। जी, जी। तो डेली यूज करनी चाहिए, चाहे पांच सात शब्द ही पढ़ो, चाहे मतलब ना समझो तो एक बार पढ़ो तो सही। बिल्कुल, बिल्कुल। पढ़ने के कारण ये जिंदी रही 200 साल, 200 साल तो ये बिल्कुल वर्बली चली, 300 साल तो। अच्छा। 300 साल तो वर्बली चली। जी, जी। भाई, लिखी तो बाद में है परमानंद ने सन 1739-40 में। जी, जी, जी। तो इसलिए युवा वर्ग को जरूर पढ़े, फिर टाइम हो तो इसका कोई सुबह शाम से कोई मतलब नहीं है भाई, दिन में टाइम हो जी। तो बाप या दादा अपने बेटे पोते को बुलाए, जी, भाई, इसको पढ़ो, या खुद पढ़ के उसको सुनाए, बेले टाइम हो। जी, तो कभी बेला टाइम हो तो साथ में इसमें डिस्कस हो जाएगा। तो भाई जाम्भो जी ने क्या कहा, तो इनमें फिर भी युवा वर्ग की रुचि बढ़ती जाएगी धीरे धीरे। जी, जी, जी। क्योंकि फाउंडेशन तो अर्ली एज में बणे नी। जी हाँ, बच्चा ने जी टाइम छोटा 30 साल को टाबर है और बीने आपां कहांगे तू अभी शब्दवाणी देख ले, एकदम तो बड़ी मुश्किल पड़ेगा। जी, ई तरह जो अभी लगातार जके की जाम्भाणी पढ़ेड़ी न है, जो अभी आपणे शब्द भी बोलां, हाँ। तो कई इलाके वे जी तरह आपां जे पहली बारी पढ़ण लागां तो शब्द पढ़ीजे ही कोनी जी। आ ही तो बात है नी, ई वास्ते ही तो आदत जकी है अर्ली एज के अंदर डालनी पड़े, वो जिम्मेवारी पेरेंट्स की है। जी, जी। अगर पेरेंट्स भी नहीं पढ़ता तो फिर उनका क्या कसूर है फिर? अब वो कहते हैं, अब कई बार मेरे से पूछते हैं बच्चे कि भाई ये शब्दवाणी क्या होती है, कहाँ मिलती है, इसकी अच्छी पुस्तक कहाँ मिलती है समझने के लिए, जी, वो समझ में नहीं आती। तो ऐसी कोई बात नहीं है भाई समझ में नहीं आए, ये बागड़ी भाषा में है। न समझ वाली इसमें कोई बात नहीं है। जैसे एक शब्द है पहला, गुरु चीन्ह है, गुरु चीन्हो पुरोहित, गुरु मुख धर्म बखाणी। चीन्ह का मतलब पहचान करना है। गुरु तो जानते ही हम, गुरु ज्ञान देने वाला। जी, जी। पहचान करना, गुरु मुख धर्म बखाणी, गुरु मुख, जो गुरु अपने मुख से बखान कर रहा है, वर्णन कर रहा है, बात कह रहा है, मतलब। जी, जी, जी। तो ऐसी कोई बात नहीं है, समझ तो आ जाएगी, थोड़ी प्रैक्टिस हो जाए तो। जी। जैसे एक शब्द है कि मोरे छाया न माया रूप ने रेखा। जी। तो भाई छाया माया मेरे नहीं, उस परमात्मा के बारे में रूप रेखा उसके कुछ भी नहीं है, वो निराकार है। जी, जी। तो ये तो इजीली समझ तो आने वाली बात है, नहीं समझ वाली तो कोई बात ही नहीं है इसमें। जी, जी। पर बात हम कभी पढ़े, मिलके डिस्कस करें, जी, जी। तो फिर ऐसा है कि जैसे अपने मंदिर तो लगभग हर एक गांव में है। बिल्कुल। हालांकि मंदिर सिंबॉलिक ही है, कोई जरूरी नहीं है भाई करोड़ों के मंदिर हो। मंदिर का मतलब हम इकट्ठे हो गए और उसको सतवाणी की पाठशाला मानो आप। जी, जी। तो संडे के दिन मान लो प्रधान जो है वो उनकी ड्यूटी है कि भाई वो संडे के दिन कोई घंटा 2 घंटा डिस्कस करे, पांच सात साथी आ जाएंगे, बच्चे भी आ जाएंगे, वो एक आदत पड़ जाएगी। हाँ। और उससे क्या है कि फिर बहन बेटियां भी आने लग जाएगी, तो उसको वायरल कर दे भाई, आज जैसे बिश्नोई मंदिर गंगानगर में सतवाणी की संगोष्ठी हुई, उससे बहुत पॉजिटिव समाचार जाता है समाज में। जी, जी, जी। तो दूसरा देखता है कि यार गंगानगर बिश्नोई मंदिर में अगर ये प्रोग्राम है तो दूसरे सोचेंगे रायसिंहनगर वाले भी, हमारे भी ऐसा करें हम, हैं? हाँ, तो इसलिए ये प्रचार बढ़ता जाएगा, मतलब, क्योंकि स्टेप बाय स्टेप होता है। नहीं जी, हंसराज जी, आज की बात आज थे कही है, मैं तो बड़ो ये चीज ने पॉजिटिव वे में देखण ला रहा हूँ। दोस्तों, आप भी बताइएगा, क्योंकि गांव के अंदर मंदिर बने हुए हैं तो एक दिन या महीने में रख लो, 15 दिन में रख लो, संडे के दिन रख लो, छुट्टी वगैरह भी होती है, तो एक चर्चा के भी, शब्दवाणी के ऊपर चर्चा होगी, तो बाकी मीटिंग्स तो चलो होती रहती हैं, वो होती लेकिन उसके साथ साथ अगर 2 घंटा, 3 घंटा, जैसे बच्चे हैं, बच्चियां हैं, और वो अगर मंदिर में आके चर्चा करे, एक दूसरे से इसके जो है शब्दार्थ के ऊपर बात करे, तो ये तो एक बहुत अच्छी पहल होगी। हंसराज जी, ये तो बहुत अच्छी बात है, अगर जे ईं तरह आपणे चाल जी, जे कोई आई बात है, इनमें तो कोई खर्चो पाणी को लगे। हाँ, खर्चो पाणी तो कम है। तो सीधी सी बात है, कोई रुपया इकट्ठा कोनी करना। ना, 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 ना। अरे कोई ना कि साफा बनाना भी, साफा खरीद ल्यावा। हाँ, बे भी कोनी लेना। जी, बिल्कुल। संडे की चर्चा करनी है सतवाणी पर। तो चर्चा ऐसे ही तो हुआ है, और ये जो गाजे बाजे, ये तो सारा ही दिखावा है ये तो। जी, जी। अब आज के दिन जो हो रहा है समाज में, बड़ा दुख हो रहा है, पता नहीं किधर जा रहे हैं, कोई पूछते हैं तो कोई जवाब ही नहीं देता, कोई किधर ही जा रहा है, कोई समझ से ही बाहर है। अब क्या किसको बताएं कि लिखा परदेस किस्मत में, वतन को याद का क्या करना, जहाँ बेदर्द हाकम हो, फरियाद क्या करना। किससे फरियाद करें? हैं? वाह जी, किसको बताएं? क्या बात है जी, बिल्कुल। के और कहाँ जामो जी ने क्या बातें बताई और कहाँ चल पड़े, हैं? ठीक है जी, ठीक है। मैं तो कह्यो रे भाई, ईश्वर निराकार है, भूत भोमिया ने माने थे ना मानो करो। कह्यो भी है जामो जी, रेफरेंस दियो है कि जाम्बा दुनिया बावड़ी पूजे भोमिया भूत, बे तो मर गया मौत स्यूं थाने भावे पूत। पहला तो टाबर को रिश्तो कोनी हुवे, जिंदा पंडा पुजारियां कन जाई जी, रिश्तो कोनी हुवे, हाँ। 10 रुपया लगाई दुख पाही। बिल्कुल। बस रिश्तो जी, साल एक ठहर गए, के टाबर कोनी होगे। जी, जी, जी। फिर चक्करां पर चक्कर। हाँ। तो बींके बारे में जाम्बा जी को भाई क्यों चक्कर काटता फिरो? इसलिए तो बोला कि जाम्बा दुनिया बावड़ी रे पूजे भोमिया भूत, बे तो मर गया मौत स्यूं थाने भावे पूत। पूत। तो इतना पूत थोड़ो, पूत तो जो कि नेचुरल प्रोसेस है, प्रकृति की हिसाब भी, हिसाब ही है, कोई डोरा डमरा थोड़ा ही पूत है कोई। हाँ, तो अरे फिर बच्चो यो तो भी कोनी टिके, दे चक्कर पर चक्कर, बीने के बा फेरी बोलड़ी है, बी ते, बी भोमिया की फेरी बोलड़ी है, बी खेतवाल के बोलड़ी है, बींगे छोटे बच्चे की इम्यूनिटी तो कम है, साल 6 महीने को है, वो दूध मुंह बच्चो है, बींगे मादरिया घात दे, बीमें मोटा मोटा तमीटिया लटका दे, बीमें बीमारी का बैक्टीरिया जका है, बे रिसाइड कर जे, वो उल्टी ज्यादा खतरनाक है। खतरनाक है। तो जामो जी कहे कोई तागो तुको बांधणो ही कोनी। जी, बिल्कुल, बिल्कुल। थे तो क्या, एक बहुत ही बढ़िया तो पता नहीं अब किधर जा रहा है समाज, पता ही नहीं लग रहा है कि कोई रुपये इकट्ठा कर रहा है, कोई कथा कर रहा है। सूरतगढ़ में कथा हो रही है तो 20 बसें रायसिंहनगर तहसील से ले जा रहे हैं, फिर वही कथा इधर होती है तो वही 20 बसें उधर लग रही है। ऐसे ही पॉल्यूशन करना, जी मारना, धन लगाना, तो हम पीछे हम तो जामो जी के नाम मेडिकल कॉलेज बन जाए, वेलफेयर की सो मेनी हॉस्टल्स बन जाए, अच्छी धर्मशाला बन जाए, दाल रोटी और रात बासो मिल जाए लोगों ने। देखो, सिख समाज ऑल वर्ल्ड के अंदर एक ऐसा समाज है कि आप दुनिया के किसी कोने में चले जाओ, हिंदुस्तान तो क्या, दुनिया के किसी कोने में चले जाओ, आपको थाने रात बासो और दाल रोटी जरूर मिल जाएगी फ्री में। बिल्कुल जी, बिल्कुल। तो धर्म तो वेलफेयर है। बिल्कुल। अर अपर लाग रहा, गत्ता करावां के गत्ता करावां। म्हारे महाराज जी बड़ा तकड़ा विद्वान है, बैर म्हारे बड़ी बस्सा। एक बार कोई पत्रकार चला गया था इधर सूरतगढ़ के गांव में। जी। मैंने ही उसको बोला था, मैंने कहा, यार तू नोट कर ले बात। तो मैं कोई गांव में गया, 10-20 आदमी बैठा हा। तो भाई थोड़ा सो बताओ मैंने, क्योंकि मैं तो जुआर तो मेरी बात मानना कोनी, मैं सागे गयो कोनी हो। जी, जी, जी। तो के महाराज जी, इयां है कि कठ बहुत होवे, मैं बाहर को पाणी कोनी पियां, अर चाह भी कोनी पियां, अर म्हारे महाराज जी बड़ा पहुंचड़ा संत है। बे म्हारे कथा करण आवे तो म्हारे बहुत बसां लगावां मैं, 30-40 बसां लगावां, 100-100 किलोमीटर में जको है। आ जे लोग, और फिर रुपया इकट्ठा करां और अच्छो मतलब खाण पीण ने म्हारे सीरो और देसी घी को सीरो म्हारे खूब चले है। तो इन तरह की रिपोर्टिंग दी। जी, जी। तो अब बेचारा वे शब्दवाणी सार जाणे भी कोनी, कठे बतायो भी कोनी, 500 मांगो भी दोष कोनी, हैं? जी, जी, जी। तो ठा कोनी के के हो रह्यो है के बा बात ही के वो रोम तो जल रहा था और नीलो बंसी बजा रहा था। तो वो बहुत सागी बात है भी। समाज तो जल रह्यो है। अर मैं बुने, और आ चीज बता दो नी, ना तो रुपया इकट्ठा करना की लोड़, ना कोई साफा खरीदने की लोड़, ना कोई और। ए कोई बच्चा आपके दम पर पढ़े, बड़ा दुख पावे है। आजकल कोचिंग वोचिंग ही बड़ा महंगा पड़े है, बाहर रहणो भी बहुत मुश्किल है। गंगानगर रहणो तो 8-10 हजार रुपया मंथली, गरीब आदमी के करे रहे। बिल्कुल, बिल्कुल। और सूरतगढ़ में तैयारियां करे है, बीकानेर कोटा में भी तैयारियां करे है, सीकर वगैरह भी करे है। तो चाहिए तो समाज ने ओ भाई बच्चा दुख पावे है, तो कोई हॉस्टल बनावां, खास तौर यां सूरतगढ़ में अच्छो हॉस्टल बना दियो। जी, जी, जी। तो कीं तो रिलीफ मिल जाए, कोटा में बना दियो, गंगानगर में बना दियो हॉस्टल। तो रुपया तो बहुत लागे, हमारा रुपया तो लगावे ही है लोग, रुपया तो करोड़ों लागे। एक कथा बजेगी आ भी 10-20 लाख में पड़े। बिल्कुल जी, और बिल्कुल। कथा को तो अभी तो बूम आ रह्यो है। हाँ, हाँ। बुकिंग ही कोनी मिले कईयां ने तो। जी, बिल्कुल, बिल्कुल। बंद कईयां तो 6-6 महीना की तारीख दे रखी है। साल साल जी। हाँ, साल साल की बुकिंग चाले एडवांस। एडवांस चालण लाग रही। तो जल्दी का भाई कोई पतो कोनी लगे नी। भाई बात है कि रोम तो जल रहा था और नीलो बंसी बजा रहा था। अच्छा जी, एक तो जकी आ है भी, बच्चां के ऊपर आपणो जको टॉपिक हो भी आपां बच्चां के ऊपर बात करण लाग रहे, उदासीनता बढ़ण लाग रही है। हाँ, हाँ। तो बिंगे बाद में आज कथावां में भी जाण लाग रहे है। हाँ। और बाकी और भी जका धार्मिक जका सम्मेलन है, बां में भी बच्चा जाए है। हाँ, हाँ। तो लेकिन फिर भी संतुष्ट कोनी होण लाग रहा। तो बार बार मने फोन भी करे है। हाँ। देखो जी, इन बात पर मने फोन भी करे है। हाँ, हाँ। के जी, भी मैं एक्चुअल में है ना, भी कोई किताब या ग्रंथ या कोई शब्दार्थ की, क्योंकि अगर मैं कथा के बाद में अनऑफिशियली रूप हूँ, मैं पांच सात जगह, एक कथा ही मेरे नहीं चल रही, बांके बाद में पांच सात जगह बच्चा आया, मैं बाने पूछूं भी हो, मैं कह्यो, बेटा थे बताइयो जाम्भो जी को जन्म कद होयो, जाम्भो जी कत्ता साल का, मतलब जका बोलण लग गया है, या जत्ते भी बांगे रिलेटेड थोड़ा सा दो चार एक क्वेश्चन करया, तो बच्चा ने ठा ई कोनी है जी। अरे हालांकि भी कथा सुणन लाग रहा। नहीं, एंग्जायटी तो तब बढ़ेगी ना, कॉन्फिडेंस तब क्रिएट होगा कि वो कॉन्फिडेंस क्रिएट करने वाली चीज तो ये शब्दवाणी है। जी। इस पे फोकस करोगे तो कॉन्फिडेंस क्रिएट होगा और वो जानेंगे। जी, जी, जी। अगर इसको छोड़ के आप कितना ही नाच गान कर लो और भजन गा लो और आरतियां गा लो, उससे क्या फर्क पड़ेगा? वो तो आम आम ही मिलती है वो तो। जी, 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 जी। ये चीज दुर्लभ है ना। ठीक है जी। ये बिना गाजे बाजे की है। हाँ। हैं? जी, जी। बिना गाजे बाजे की थोड़ी सी मतलब बने। अभी एक बात और है, कथा की कोई म्यूजिक की बात करें तो बे कहे जी लोग हुणे कोनी। नहीं तो सुणे कोनी तो जरूरी है थाने सुणाणो, घरे बैठा रहो। हैं? लोगां ने थारे घरे बैठ जाओ, नहीं सुणो तो भाई मैं तो जम्भोवाणी सुणावां थारे, जो सुणो तो सुण लो, नहीं थारे घरे बैठा रहो। और क्या करे तो घरे बैठ लो, और तो क्या? हाँ, बात तो ठीक है जी थारो। अच्छा, तो अभी थाए लास्ट में युवा जका वर्ग है, बीने के संदेश देणो चाहो? तो संदेश बीने ओ है कि देखो, युवा वर्ग जको है, वो आज के दिन घरूं बाहर निकलना पड़े बीने। पहला तो गाड़ी चाल गई। क्योंकि जरूरतां भी कोनी, थोड़ो बहुत जमीन को, डांगरां को साधन हो, टाइम पास कर लेंदा, अभी टाइम पास हवे कोनी, जमीन रहेगी थोड़ी, तो युवा तो बाहर निकल ही घरां काम करने। अब बाहर निकली जिंदा बीने दुनिया के सागे तालमेल तो राखणो पड़ी। लेकिन अब भी बाने कई तो इयां है कि भाई बाहर जाने के बाद में देखोगे, मैं तो पाणी कोनी पियां, फलाणो फलाणो, ऐसा तो चलेगा नहीं आज के दिन। आपको दुनिया से तालमेल रखना पड़ेगा, आगे बढ़ना है तो। नहीं, एक बात थारे बीच में और बताओ तो गुरु जम्भेश्वर जी है, अबे तो जातिवाद तो ऊपर उठेड़ा, तो के फिर आपणे छुआछूत आली हाथ ना लगाण वालो, वो ईं पर चैनल को कियां आयो तो फिर? ऐसा है, वो तो डेफिनेटली जितने भी महापुरुष आते हैं, जाति भेद मिटाते हैं, छुआछूत मिटाते हैं। जी, जी। वो कहते हैं कि नफरत पाप से करो, पापी से नहीं। बिल्कुल जी। पापी को गले लगाओ, काउंसलिंग करो, अगर वो आपके पास लगेगा, अच्छी बात बताओ, उसको सुधारने का वो तरीका है। जी, जी, जी। अगर आपने दूर से ही कह दिया कि हट, हट, तो फिर हम क्या सुधार करेंगे फिर? जी, जी। जिण तरह अभी थारी बात है, भई बच्चा बाहर जाए तो आपां ने समाज आगे विचरण करनो ही पड़े है। हाँ। तो बींगे ऊपर जे आपां ई मानसिकता राखां जी तो फिर आगे नहीं, नहीं, बढ़ नहीं सकते। फिर तो हम आइसोलेटेड हो जाएंगे, तो आइसोलेटेड है हम, आज के दिन ही आइसोलेटेड है, अलग टाइप ही मतलब है। जी, जी। तो ऐसे तो आइसोलेशन से गाड़ी चलेगी नहीं। तो क्या करना चाहिए? ठीक है, ठीक है, अपने मतलब है कि नियम अपने मानते हैं, अपने शाकाहारी हैं, ठीक है, लेकिन अब दुनिया को हम कैसे काबू कर लें? ऑल वर्ल्ड की तो 95-96% लोग नॉन वेज हैं, क्या कर लोगे आप? हिंदुस्तान में 90% मिल जाएंगे आपको नॉन वेज। है तो है, ठीक है, कोई कहे कि मेरा डॉक्टर ट्रीटमेंट करे, वो भी वेज होना चाहिए, मेरा टेलर दर्जी है, वो भी वेज होना चाहिए, मेरा टीचर भी वेज होना चाहिए, ये तो पॉसिबल नहीं है। ठीक है, अपने अपने मानते रहो। हाँ, बस बात ये है। और तालमेल तो आपको रखना ही पड़ेगा दुनियादारी से। जी, जी। दुनिया है, दुनिया भी तो एक गुरु है, इससे भी सीखो कुछ। जी। अब मतलब भई बाकी दूसरो कोई करे तो आपां भी ना तो बींगो धर्म के ऊपर कोई टिप्पणी कर सकां, ना बींगो खान पान पर कर सकां। नहीं कर सकते। बींगो है भई आपणो, आपणो है जको आपणो नियम मानो। हाँ, बस, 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 सही बात है। जी। चलो हंसराज जी, आज थे ईं मुद्दे पर बहुत ही बढ़िया विचार रख्या, तो थारो बहुत बहुत धन्यवाद है। तो दोस्तों, हंसराज जी की बात आपको कैसे लगी, आप क्या सोचते हैं इसके बारे में, तो आप कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर लिखिएगा। और अगर आपके मन में कोई सवाल चल रहा है और हंसराज जी से आप चाहते हैं भई उसके ऊपर भी पूछा जाए, तो वो भी आप कमेंट बॉक्स में जरूर लिखिएगा, क्योंकि हंसराज जी से लगातार हम काफ़ी वीडियोस बनाएंगे, इनके विचार और जमवाणी के ऊपर भी इनसे जो है हम बातचीत करेंगे उसके ऊपर भी। तो आप है ना कमेंट बॉक्स ज़रूर जो है फिल कीजिएगा अपने कमेंट के साथ। तो और अगर अभी तक आपने मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया है तो दोस्तों जल्दी से जल्दी मेरा चैनल फॉलो, सब्सक्राइब और लाइक ज़रूर कर लीजिएगा। और इसी के साथ ही आज की वीडियो यहीं समाप्त करते हैं। नमस्कार, नून प्रणाम, राम राम।